सः अभिव्यक्तिया माध्यम खः। हलिमय् हरेक प्राणीया थःगु सः दु, हरेक सःया थःगु मू दु। ज्वजलपा, जि सबिना डंगोल। नेपाल भाषाया साहित्य, सम्पदा, संगीत नापं तजिलजि ख्यलय् थःगु सः थ्वय्काच्वनादीपिं हनेबहःपिं व्यक्तिपिनिगु सः छिकपिनिगु दथुइ न्ह्यब्वयेगु छगू कुतः खः, हलिमय् थ्वयाच्वंगु सः। थौंयागु ब्वय् संगीत ख्यलय् थःगु सः थ्वय्काच्वनादीम्ह व्यक्तियात पाहां कथं ब्वनेगु जुइ। वय्कः जुयादी रोजी डंगोल जु। झासँ वय्कःयात ज्याझ्वलय् लसकुस याये। ज्वजलपा, नापं ज्याझ्वलय् लसकुस दु। ज्वजलपा। थौंकन्हय् छु ज्या तक्यनाच्वनादिया ले? थौंकन्हय् थ्व, जि संगीत छम्ह व्यक्ति जूलिं संगीतपाखे व्यस्त खः। अले संगीतपाखे जक मखुसे जि चाहिँ भतिचा थ्व जि म्युजिकय् अथे मास्टर नं यानागु जूलिं। हजुर। अले उके थेसिसय् नं भतिचा जिगु अन्तिम अन्तिम अवस्था जूलिं व थेसिसय् नं भतिचा व्यस्तता दु। छि संगीतया लोकं ह्वाःम्ह छम्ह म्ये हालामि जुयादी, संगीत ख्यलय् चाहिँ पलाः गुकथं न्ह्याकादिया ले? लोकं ह्वाःगु धइगु ला झी स्यनाच्वनागु दु, यानाच्वनागु दु। लोकं ह्वाःगु अपाय्सकं हे खइ मखु थें च्वं। आः थुके चाहिँ पलाः चाहिँ आः जि छगू अध्ययन नं यानाच्वनागु दु। अध्ययन नं यानाच्वनागु दु, अले आः बांबांलाःगु म्येया कुतः यानाच्वनागु दु। थ्व हे खः, पलाः चाहिँ थथे नं न्ह्याकाच्वनागु दु। अध्ययन नं यानाच्वनादी धयादिल नकतिनि। हजुर। अले संगीत क्षेत्रय् दुहां झाःपिं व्यक्तिपिसं चाहिँ संगीतय् अध्ययन याये गुलि तक माःगु थें ताः ले छितः? तसकं हे माः। संगीत अध्ययन याना झाइपिं, थ्व संगीत ख्यलय् झाःपिं व अथे आः झी थ्व संगीत धइगु ला छगू वरदान हे खः पहिला ला। वरदानयात चाहिँ झीसं मेहनत यानाः सःयात रियाज यानाः बांलाकेगु खः। उके चाहिँ अध्ययन नं यात धकाः धाःसा थःत एकदमै बांलाइ। अध्ययन चाहिँ एकदम जरुरी दु। हजुर, अध्ययन नं यानादिल, नापं थेसिस नं धयादिल छिं। थेसिस चाहिँ यानाच्वनागु आः। हजुर, छु विषयलय् यानाच्वनादिया ले? थेसिस चाहिँ जिं थ्व मदन कृष्ण दाइयापट्टि, मदन कृष्ण दाइयापट्टि हरेक क्षेत्र दु मला। उके चाहिँ थेसिस धइगु चाहिँ छगू सब्जेक्ट जक काःसा भतिचा अःपुइ, व विस्तृत यायेबलय् चाहिँ व एकदमै थाकुइ जूलिं जिं चाहिँ मदन कृष्ण दाइया चाहिँ संगीत पक्ष जक कयाः, हजुर, हजुर। अथे थ्व थेसिस दय्काच्वनागु दु। हजुर, अले वय्कःया संगीत पक्ष जक कयाः थेसिस यायेबलय् चाहिँ छितः गुलि तक थाकुल वा अःपुल छु दु? थ्व थाकु अःपु धइगु ला थेसिसय् ला एकदमै बृहत् किसिमयापट्टि जुइ। उइत चाहिँ जिं सकेसम्म कम्प्याक्ट याःगु हिसाबमा चाहिँ ज्या यानाच्वनागु दु। तर मदन कृष्ण दाइयापट्टि एकदमै बृहत् जू का ज्या चाहिँ। हजुर। उकेत चाहिँ जिं सकेसम्म अःपु किसिमं यायेत कोसिस यानाच्वना। हजुर। अले संगीत ख्यलय् दुहां झायाबलय् दकलय् न्हापां चाहिँ छिं छु म्ये हालादिया ले? जि संगीतय् दुहां वइबलय् दकसिबय् सुरुलय् चाहिँ जि रय्काइलय् म्ये हालाम्ह खः। हजुर। रय्काइलय् जि 7-8 क्लासबलय् हालागु। हजुर। अले अनं वयाः जि पहिलो जि म्ये हालागु धइगु हे जनवादी म्ये खः। जि छम्ह जनवादी गायिका नं खः। हजुर। सुरुवातय् चाहिँ जि जनवादी गायिका धायेमाल का। अनं लिपा ब्याहा जुइधुंकाः जि टक्कै रोके जुल। हजुर। स्टेजय् वनेगु चाहिँ एकदमै रोके जुल। अले व रोके जूगु क्रमय् चाहिँ जिं अध्ययन यानाच्वनागु। हजुर। जि चाहिँ छम्ह म्यानेजमेन्टयापट्टि विद्यार्थी खः। हजुर। अले उखे ब्याचलर्स सिधय्काः मास्टर ब्वंम्ह ब्वंम्ह जिगु इच्छा चाहिँ थुकी संगीतय् जूगुलिं। हजुर। अले संगीत ब्वनाः जि बिचय् स्टेजय् मवंसां ब्वनाः चाहिँ जिं आखःयापट्टि चाहिँ पढाइया चाहिँ जिं निरन्तरता बियाच्वना। हजुर। व हे खः, वइ लिपा चाहिँ जिं रेकर्ड हे याना धकाः चाहिँ फर्स्ट म्ये चाहिँ छगू जिं नेपाली म्ये यानागु खः। अले अनं वयाः चाहिँ नेवाः म्ये यचुगु सर्गः धयाः चाहिँ जिं सुरुवात यानागु खः। हजुर, छिं दकलय् न्हापा हालागुपति म्ये छुं लुमं ला कि, छगू न्यंकादिसँ ले। जिगु पहिलो म्ये, जिं नेवाः म्ये रेकर्ड यानागुपति पहिलो म्ये जितः छगू म्हसीका दत। व म्ये चाहिँ मस्यू जितः छु जू छु जू धाःगु म्ये खः। छकः न्यंकादिसँ ले। मस्यू जितः छु जू छु जू, खला जि बैसं जाःगु, उखें खला, थुखें खला, उखें खला, थुखें खला, सुरय् हाय्काः वःथें जुइगु, मस्यू जितः छु जू छु जू। थ्व म्ये युट्युबय् नं दु, स्वयादिसँ। हजुर, स्वयादिसँ नं बांलाः खनी। हजुर। हजुर, आः थ्व छितः म्युजिक भिडियो नं दय्की, थौंकन्हय् ला म्ये जक न्यनेगु मखु, स्वयेगु नं जुइ। हजुर। अयो इलय् चाहिँ म्युजिक भिडियो नाप म्ये गुलि तक भाव मिले जू मजू थें ताः छित? यो थ्व म्येपट्टि भाव व भिडियोलय् थौंकन्हय् यक्व मिले मजू नं खने दु। गुलिं चाहिँ म्येयु भाव अनुसारं भिडियो हानं वइस्यां नं बांलाक दय्कूपिं नं दु। म्येयु भाव नाप भिडियो मिले जुल धकाः धाःसा व म्येत चाहिँ एकदमै च्वय् थाहां वनेत चाहिँ एकदमै बांलाइ, मनूतय्त, दर्शकतय्त चाहिँ एकदमै मनय् दुहां वनी। व चाहिँ एकदम माः व। व म्ये दुने नं बाखंत सुलाच्वंगु दइ, हजुर। गुलिं ला बाखं मिले जुइ मखु। हजुर। अज्याःगु अवस्थाय् चाहिँ छिं छु धयादी ले, गुकथं कायेगु ले अयो भिडियोयात? थ्व भिडियो दय्कीपिन्सं चाहिँ म्ये बांलाक न्यनाः चाहिँ उइत म्ये दुने दुहां वने फय्कल धाःसा चाहिँ भिडियो बांलाइ। अय्जुयाः चाहिँ म्ये चाहिँ डिरेक्टरतय्सं चाहिँ सुनां म्ये भिडियो दय्कादी। हजुर। अनपिन्त चाहिँ म्ये चाहिँ बांलाक न्यनाः चाहिँ उके शब्द शब्द थुइकाः भिडियो दय्कादिल धाःसा चाहिँ एकदम बांलाइ धइगु चाहिँ जिं उलि धाये। हजुर, छिं न्हाचः छि लोकवादी म्ये हालादी धकाः नं धयादिल। हजुर। व नाप नापं छिं गुगु विधाय् म्ये हालादिया ले? जितः चाहिँ खासय् मनं दुनेंनिसें यःगु चाहिँ आधुनिक म्ये खः। हजुर। अले उके आः झी लोकलयत नं एकदमै बांलाः, लोकलयत नं हाला जिं। हजुर। म्ये हालेत ला आः जि शास्त्रीय छम्ह विद्यार्थी नं जूलिं दक्व विधायु म्ये चाहिँ हाला जिं। अले थ्व दक्व विधायु म्ये हालेबलय् छितः अप्वः नुगः क्वसाःगु चाहिँ गुपति विधायु म्ये खः ले? जिं धया नि आः थ्व आधुनिक चाहिँ एकदमै यःगु जुल। उके मध्ये आः झी नेवाः जूलिं, थः छम्ह नेवाः कलाकार जूलिं नेवाः म्ये हालेबलय् तसकं मन एकदम खुसी लगे जू जितः। हजुर। अथे छिं आः न्हापा नं 7-8 क्लासबलय् म्ये हालादिया धयादिल। हजुर। अबलय् स्कुलय् प्रोग्रामय् म्ये हालादिया कि स्टेजय् वनाः म्ये हालादिया कि गुकथं सुरु जुल छिगु? मनं दुने चाहिँ एकदमै म्ये हाले यःगु, तर छेँ परिवार बापिनिगु मांपिनिगु डरं, स्कुलय् टिचरपिनिगु डरं जि स्टेजय् वने ग्याःगु छु। हजुर। अले थ्व फर्स्ट टाइम जि रेणुकाइलय् म्ये हालेबलय् नं परिवार सुनां हे मस्यू का। स्कुलं चाहिँ बिस्युं बिस्युं वनाः रेणुकाइ प्रोग्रामय् म्ये हाः वनेगु। अले अयो इलय् छेँय् छुं नं धाइ मखु, सी मखु? थौंकन्हय् थें फेसबुकयु जमाना जू जूसा ला स्यू जुइ मखु ला। अबलय् चाहिँ अयो छुं हे मरु जूलिं जि स्टेजय् म्ये हाःगु पति चाहिँ बाः मांपिसं सुनां सी हे मखु का। हजुर। अय्‌यानाः चाहिँ जि स्टेजय् वयागु खः। अथे यानाः बिस्युं वनाः म्ये हाः वनेगु अनुभव छकू नं कनादिसँ ले, गथे जुल छितः? जिमि बाः चाहिँ छम्ह बिजनेसम्यान जूलिं आः पिने पिने झाइच्वनी मखु ला। अले मां नं चाहिँ हानं मां गृहिणी जुल, मां नं छुं हे सी हे मखुत। अले स्कुलय् वनेगु धयाः, अले स्कुलय् ब्यागय् थःगु पति ड्रेस तयाः यंकेगु, आः ब्याग ला तग्वः जुइ मखु ला, अले किताब कम नं तयाः यंकाः चाहिँ स्कुलं चाहिँ, स्कुलय् नं हानं टिचरपिन्त चिठी बियाः वनेमाः मखु ला। अले चिठी बियाः पासापिन्त साइन याकाः अथे यानाः चाहिँ जि म्ये हाः जुया। अले मेगु चाहिँ गय् धाःसा कलेज वनाबलय् नं, हजुर। कलेज वनाबलय् नं अले कलेजय् पीके क्याम्पस ब्वनागु जि। अले ड्रेस तयाः यंकेगु, अले ड्रेस चेन्ज यानाः चाहिँ जनवादी म्ये हाः जुयागु जि। हजुर। अयो चाहिँ न्ह्याइपुसे न्ह्याइपुसे दु। अले लिपा छेँय् स्यूबलय् चाहिँ छितः छु धाल ला कि छेँय् जःपिन्सं? अले अनं लिपा मसीक हे जि थें स्टेजय् म्ये हाले धयाः मसीक हे जिगु ब्याहा जुल। अले ब्याहा जुइधुंकाः जि आः म्यानेजमेन्ट विद्यार्थी जूलिं आः उखे म्युजिक नं ब्वना जुल। अले बिस्तारै बिस्तारै अथे युज्ड टु जुयावन। ए, छेँय् सी हे मसीकं हे, हजुर। छिं म्ये हालाः हे, हजुर। यक्व थाय् म्ये हालादिया। एकदमै। हजुर, अले छेँय् जःपिन्सं चाहिँ लिपा गुकथं ग्वाहालि यात ले जब छि म्ये हाली धकाः सी धुंकाः चाहिँ? बानं मांनं लिपा एकदम खुसी जुयादिल। अब थुके चाहिँ खास जितः एकदमै साथ बियादीगु चाहिँ जिमि श्रीमान खः। श्रीमानं साथ बियादीगु, आः ब्याहा जुइधुंकाः श्रीमानं साथ ब्यूसें ला मां बानं सपोर्ट याइबलय् ला अब्भियसली जुइ जुल। श्रीमान नं म्युजिकया क्षेत्रय् खः ला कि गथे खः ले? मखु, जितः एकदम म्युजिक यःगुलिं चाहिँ अन म्युजिक पारखी धायेमाल का। हजुर। अले व हे खः, श्रीमानं हे साथ बियादीगु। हजुर, अले आः म्ये हालेबलय् गुलि अःपु थाकु जुयाच्वनी, अयो इलय् नं दक्व साथ बियाः, हजुर। छि न्ह्याः वनाच्वनादिया। एकदमै, एकदमै सपोर्टिभ श्रीमान चाहिँ। अले म्ये नं रेकर्डिङ यानादिया धयादिल। म्ये रेकर्डिङ यायेबलय्, म्ये रेकर्डिङ यानादीबलय् चाहिँ अध्ययन धुंकाः यानादिया कि अध्ययन स्वयाः न्ह्यः हे रेकर्डिङ यानादिया ले? जि अध्ययन यायां हे म्ये रेकर्डिङ जू खः। म्ये रेकर्डिङ जू नं छगू न्ह्याइपुसे किस्सा दु जिगु पति। हजुर, न्यंकादिसँ नि। जि थ्व नेपाली म्ये रेकर्डिङ यानाबलय् चाहिँ जि थ्व नेपाली म्ये। आनन्द अधिकारीया शब्द, अले आनन्द दाइया संगीत खः। अले जितः चाहिँ इन्डियन म्युजिक मचांनिसें तसकं यः, न्ह्याम्हेसितं हे यइ जुल इन्डियन म्युजिक ला। अले थ्व म्युजिक यःगु टाइमय् चाहिँ जि फर्स्ट म्ये रेकर्ड यानाबलय् रिदम जक, बाजाया पति सेट जक, रिदम सेक्सन जक जिं इन्डिया वनाः तःवना छु। ए, हजुर। अलका याग्निक स्टुडियोलय् वनाः तःवना। अले अनं चाहिँ जि सुरुवात जू जुल। आ उकी चाहिँ एकदमै हःपाः श्रीमानं हे बियादी जुल। छन्त एकदमै इन्डियन म्युजिक यः हुँ धयाः धयादिल। अले व म्युजिक याये धुंकाः चाहिँ थ्व नेपाली म्ये पिहां वये धुंकाः चाहिँ झी राजभाइ सुवाल दाइ क्यामेराम्यान स्यू जुइ ला छिं। अनं चाहिँ छु धयादिल, ए, छ नेवाः मचा जुयाः नेवाः म्ये महासें छ नेपाली म्ये नं याये ज्यू ला छं धयाः धयादिल छु। अले अनं धयादीगु खँ चाहिँ तसकं मनय् थिल का। अले अय्सा राज दाइ गय् याये माली सा धकाः धाइबलय् अनं चाहिँ छं म्ये हालेत पहिला भिडियो दय्केगु मनू नापलाका बी छन्त जिं धयाः धयादिल छु। अले अनं चाहिँ सुरज महर्जन दाइम्ह एकदमै बांलाक भिडियो दय्कादीम्ह दाइ दु। अले अन दाइत सःताः नापलाकादिल। अले अनं चाहिँ एकदम संगीत बांलाःम्ह याइम्ह पति जुगल डंगोल धाःम्ह दु, जिं छितः अन यंका बी धकाः धयादिल। अले जुगल डंगोल दाइथाय् स्टुडियोलय्, आर्टो म्युजिक स्टुडियोलय् वना। अले अन वनाः चाहिँ पूर्णकाजी ज्यापु धाःम्ह छम्ह दाइ दु। अले अन व दाइनं चाहिँ शब्द बियादिल। अले व पहिलो म्ये जिगु पति भिडियो दय्कूनिसें उल्टो नक्सा जुल, सुल्टो नक्सा जितः चाहिँ एकदम उकी रिजल्ट वल धायेमाल का। अले फर्स्ट म्ये मस्यू जितः छु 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 रेकर्डिङ जुल जिगु पति। अले व हे म्ये जिगु पति रोजी धयाः चाहिँ नेवाः म्ये चाहिँ म्ये हालेमाः धयाः म्हसीका छगू चाहिँ अनं हे जिगु सुरुवात जुल। हजुर, छिं चाहिँ न्हापा नेपाली म्ये हालादिल, अनं लिपा तिनि नेपाल भाषा म्ये हालादिल। आः थ्व निगूया तुलना याःबलय् चाहिँ छितः गुखे अप्वः न्ह्यइपुसे ताः ले सा? जिं धया नि, आः झी छम्ह चाहिँ नेवाः हे जूलिं, जि नेवाः मचा जूलिं चाहिँ नेवाः म्ये हालेबलय् तसकं हे थःगु पति एकदम माया, एकदम उकी छगू एकदम प्रेम दु का। हजुर। अले त संगीत क्षेत्रय् छिं सुयातं नं लुमंके माःसा चाहिँ लुमंके बहःम्ह व्यक्ति चाहिँ सु खः? दक्वसिबें पहिला ला जितः एकदमै साथ सहयोग यानादीम्ह जिगु श्रीमान हे खः। अनं वयाः आः थ्व लुमंके बहःपिं ला एकदमै यक्व हे दु, यक्व हे दु, नां काये साध्य हे मरु मला। अले थुके मध्ये नं हानं मदन कृष्ण दाइ छम्ह चाहिँ पहिलांनिसें, मचाबलेंनिसें मदन कृष्ण दाइ धाल ला एकदमै मनय् दुनेंनिसें खुसी जुइ। अले आः थ्व छगू उकी जोडे याये मालीबलय् मदन दाइया थ्व झी ज्वरा ज्वरा पर्सि धाःगु पति म्ये। दाइनं हे थ्व म्ये चाहिँ सरिता साई व रोजीत हाय्केगु धयाः धयादीगु पति व छगू चाहिँ तसकं तःधंगु प्रसाद चाहिँ महसुस जू। आः झी मदन कृष्ण दाइ धाःम्ह ला झी मचांनिसें दक्वस्यां हे म्ये न्यनेगु हे मदन कृष्ण दाइया म्ये न्यनाः झी खुसी जुयाः हुर्के जुयाः वःपिं जुल। अले दाइनं हे छगू रोजीत हाय्केगु, सरितायात हाय्केगु धकाः धयादीगु चाहिँ व छगू चाहिँ तसकं हे जिगु लागि जिन्दगी, थ्व म्ये ख्यलय् वयाः तसकं तःधंगु प्रसाद छगू चाहिँ दु चाहिँ त फिल जू। छितः पाय्सकं हे फिल जूसेंलि ला छकूचा थ्व म्ये नं न्यंकादिसँ ले। थ्व म्ये चाहिँ निम्ह कलाः दत्ताय् गुलि दुःख जुइ धकाः धाःगु छगू सन्देशमूलक म्ये खः मला। थुइत गुलिस्यां न्ह्यःने जक न्यनेबलय् गलत, थथे थथे म्ये नं हाली धयाः चाहिँ म्यासेज वनाच्वंगु दु। तर पूरा न्यनेबलय् थ्व म्ये चाहिँ छु याये ज्यू, थ्व निम्ह कलाः ब्याहा याइबलय् गुलि दुःख जुइ, गय् थ्व समस्या जुइ धयागु चिज चाहिँ एकदम बांलाक सन्देश बियातःगु दु। थुकी सुरुवातय् चाहिँ मदन दाइनं ज्वरा ज्वरा पर्सि बिया छं छाय् मसिना धयाः धाइ। अले जिगु पति अथे पालय् चाहिँ च्वतय् सिना मातनेगु त उके मसिना धयाः जिं चाहिँ धाइ। अले अथे थें छगू डिबेट थें, अथे दोहोरी थें जुयावनी थ्व म्ये। थ्व ताःहाकः थ्व म्ये चाहिँ। हजुर, न्यनेबलय् नं न्ह्यइपुसे च्वं थ्व म्ये नं। आः छिसं म्ये हालेबलय् नं थीथी च्वमिपिनिगु पति रचना कथं म्ये हालादी। हजुर। छिसं थःम्हं तुं रचना यानादिया कि मदिया ले? आः तक ला मयानानि, तर जिगु पति मनय् चाहिँ जिगु थःगु रचना नं, अले जिगु श्रीमानया रचना नं म्ये हालेगु चाहिँ जिगु इच्छा दनि, उके नं बिस्तारै यायेगु जुइ। अले मेपिनि च्वमिपिनि रचना म्ये हालेबलय् चाहिँ दक्वसिबें न्ह्यइपुसे चाहिँ सु च्वमिया म्ये हाले छितः न्ह्यइपु ताः ले? आः जि दक्वसिबें अप्वः म्ये हालागु ला पूर्णकाजी ज्यापु दाइया म्ये खः हला। यक्व हे हालेमानि का जिं, दुर्गालाल बाःया पति शब्दत हालेमानि, शब्द यक्व स्यू हे हालेमानि, आः थ्व स्यू यः धयाः चाहिँ धायेगु अथे हे मजुनि। सम्भव हे मजुल। हजुर। हजुर, अथे छिं डुएट्स म्ये नं हालादिया। हजुर। अले थ्व म्ये हालेबलय् चाहिँ सुइ नाप म्ये हाले दुसा ज्यू थें छितः ताः ले? थ्व डुएट म्ये नं जि यक्वसिया नाप हे हालेगु बाकी दनि। हजुर। जि यक्व चिज याये बाकी दनि। छाय्धाःसा जि छगू उमेरय् चाहिँ थःगु परिवारया डरं, लाजं जि एकदमै लिपा लाःगु जुल। हजुर। छगू उमेर नं वनेगु धयाः धाये ला मिले मजू जुल। अय्नं, उमेर ला मवनी, अय्नं यक्व डुएट नं यक्वसिया नाप हे म्ये हालेगु जिगु इच्छा दनि। हजुर। जिं व याये नं जुइ। आः थ्व थेसिस छगू जिगु अन्तिम अन्तिम अवस्था वःगुलिं आः थ्व थेसिस सिधय्काः चाहिँ जिं रेकर्डिङ चाहिँ द्रुत गति यायेगु चाहिँ बिचाः दु। हजुर। आः छिं थेसिस नां कयाच्वनादीगुलिं मदन बायागु पति हे, हजुर, संगीत क्षेत्र कयाः थेसिस यानादिल छिं। उकी चाहिँ आः छिं छु छु क्षेत्रत, छु छु विधित, विधात कःघाया वनाच्वनादिया ले? आः थ्व मदन कृष्ण दाइया थेसिस यानाबलय् चाहिँ जिं गायन पक्ष, संगीत पक्ष, अन उपति रचना पक्ष मला। दाइ अन च्वमि नं खः, संगीत नं यानादी, हाला नं दी। आः जिं व स्वंगू विधालय् चाहिँ जिं कायेगु कोसिस यानाच्वनागु दु। यानाच्वनागु दु, आः गथे जुइ खः। छिं आः थेसिस नं यानाच्वनादी, उकिं छितः गुलि म्ये हालेत प्रोत्साहन जुयाच्वन ले? यक्व, दाइया पति म्ये यक्व स्यनीगु पति वातावरण त नं यक्व दु। जिं दाइ नाप वयाः स्यना नं च्वनागु दु। थ्व दाइया थेसिस यानाच्वनाबलय् दाइप्रति श्रद्धा झन झन हे थुलि बढे जुयाच्वंगु दु कि, ओहो, मदन दाइ धाइम्ह ला छम्ह झी नेपालया पति विभूति मनू हे खनी। हजुर। एकदमै, आः थुके चाहिँ जिमिसं अन्तर्वार्ता नं कायेमाः। अले अन्तर्वार्ता नं कायेमालीबलय् ततःधिकःपिं, दाइ नाप स्वापू दुपिं, दाइ नाप ज्या यानादीपिं दक्वसितं अन्तर्वार्ता काइबलय्, दक्वसितं मखु कि, सेलेक्टेड मनूतय्त इन्टरभ्यू काइबलय् दाइप्रति श्रद्धा थुलि यक्व वइच्वंगु दु नि, थुलि दुनेनिसें, ओहो, दाइ नेवाः ख्यलय् म्ह दाइ खः। झीसं अझै झी नेवाः ख्यलं दाइत अझै म्हमस्यूनि ला कि, अनित बीमाः सम्मान अझै छुं हे झीसं मयाना ला कि धयाः चाहिँ व तसकं द चाहिँ नुगलय् नुगः मछिंका द चाहिँ। हजुर, अले अध्ययन धुंकाः व अध्ययन न्ह्यःले चाहिँ छितः संगीतप्रति छु पाः छुं दु कि? संगीतया अध्ययन धयागु चिज थ्व चिज कि गुलि दुहां वन उलि थःत एकदम छुं हे मसः थें जुया वइ खनी। हजुर। अध्ययन चाहिँ उलि, अध्ययन धयागु चिज अयो गहिरो का। आः छु धाइ, छगू समुद्रलय् गुलि दुहां वन उलि मोती टिपे याये थाकुइ धाःथें, हजुर। छुं हे मसः थें जुया वनी। तर समुद्रय् पिने पिने च्वनीबलय्, छेउ छेउलय् च्वनीबलय् जि थें न्याम्ह सःम्ह छुं हे मरु थें अयो फिल जुया खनी का। हजुर। व जितः पहिला चाहिँ जि तसकं म्ये हाले सःम्ह थें फिल जुइ। आः गुलि गुलि दुहां वन उलि उलि म्ये हाले ग्याः थें, ग्याः चिकु थें मला। अले, हजुर। ओहो, जिं ला छुं हे मसःनि खनी धयागु चाहिँ अयो चाहिँ अनुभव जुया वः खनी। हजुर, अध्ययनं चाहिँ व फरक पर। हजुर। आः नं छिं रेकर्डिङ पाखे जक वनादिया ला कि स्टेज प्रोग्रामत नं यानादिया? स्टेज प्रोग्राम नं एकदमै झी नेवाः ख्यलय् स्टेज प्रोग्रामत नं यक्व यानाच्वनागु दु। हजुर। रेकर्डिङ नं जुयाच्वंगु दु, तर थ्व थेसिस यानाः चाहिँ भतिचा बिस्तार जुयाच्वंगु दु। आः थ्व सिधल कि चाहिँ जिगु पति यक्व रेकर्डिङ बाकी दनि। रेकर्डिङ याः, स्टेज प्रोग्रामय् वनाः लाइभ म्ये हालेबलय् चाहिँ छितः छु अनुभव जुइ? स्टेजया पति चाहिँ माहौल अनुसारया पति फरक जुइ मला। माहौल अनुसार झीसं थःया पति पर्फर्मेन्स ब्यू जुइ। रेकर्डिङय् चाहिँ झीसं यक्व मेहनत यायेमाः। हजुर। धायेबलय् अले स्टेजय् वनाः दर्शकपिनिगु न्ह्यःने, यक्व मासया न्ह्यःने हालेबलय् चाहिँ अपाय्सकं मेहनत चाहिँ यायेमाः। मेहनत ला यायेमानि, स्टेजय् वनेत ला मेहनत ला जरुर यायेमानि। हजुर। झीसं रियाज मयासें, प्र्याक्टिस मयासें स्टेजय् वनीबलय् व ला मिले जुइ मखुनि। अय्नं झीसं रेकर्डिङ यायेबलय् चाहिँ गथे धाःसा व रेकर्डिङ याये धुंकूगु म्येतय् ला झीसं स्टेजय् यायेगु खः। व झीसं रेकर्डिङय् गुलि मेहनत यात, व अनुसारया पति झीसं स्टेज पर्फर्मेन्सय् फरक परे जुइ नि। हजुर, हजुर। छिगु लागि चाहिँ संगीत धइगु, म्ये हालेगु धइगु छु खः थें च्वं? म्ये हालेगु धइगु चाहिँ, म्ये हालेगु चाहिँ दक्वसिकें दइ मखु मला। तर म्ये दक्वसितं हाले मास्ति नि। हजुर। झी धाइ नि छगू बाथरुम सिंगर। हजुर। न्ह्यागु नं धाइ नि, न्ह्याथाय् नं वनेबलय् गुनगुने यानाच्वनी, न्ह्याम्हेसितं जुइ नि होला। तर व दक्वं सिंगर जुइ मखु नि सा। हजुर। व हे खः, आः गुलि थःम्हेस्यां मेहनत यात, व मेहनत अनुसारया चाहिँ छगू गायन पक्ष बांलानावनीगु, गायक जुइगु चाहिँ जुइ। आः थौंकन्हय् चाहिँ यक्व सिंगरत पिहां झायाच्वंगु दु। रेकर्डिङ नं यानादी, तर स्टेजय् हाले फइ मखु। रेकर्डिङ चाहिँ गय् थौंकन्हय्, अबलय् थें मखु मला, थौंकन्हय् न्ह्याम्ह म्ये हाले मसःपिं नं सिंगर जुइ, उकिं थौंकन्हय् ट्युनिङ मिले यायेगु ज्यू जुल नि। तर व मनू चाहिँ मेहनत याना वन धकाः धाःसा, व हे मनू नं मेहनत याना वन धाःसा व चाहिँ भतिचा स्थायित्व जुयावनी, मखुसा तनावनी, व हे खः। व न्ह्यागु फिल्डय् नं अथे जुइ। हजुर, छिं चाहिँ आः थ्व म्ये हालेगु न्ह्याकादीगु चाहिँ छगू सोख अनुसार वनादिया ला कि थुइत छुं व्यावसायिक रूपं नं कयाच्वनादिया ले? पहिला ला सोख हे खः, सोख धइगु मतलब थःत मनय् दुनेंनिसें म्ये हालेगु एकदमै इच्छा दयाः सोख थें जुल। तर आः थ्व चाहिँ आः जिं अध्ययन यानाः थ्व प्रोफेसन हे थें जुल का जिगु पति चाहिँ। नेपाल भाषा संगीत क्षेत्रय् व्यावसायिकता दु कि मदु ले? थुकी व्यावसायिकता दु थें चाहिँ द मताः ला। छाय्धाःसा एकदमै सिनियर कलाकारतय्त बिरामी जुयाः वासः नयेत थाकु पति अवस्था चाहिँ खनाच्वंगु दु ला। झी कलाकार मुनाः ध्यबा उठे यानाः अय् अवस्था तक वइच्वंगु दु। थ्व चाहिँ तसकं हे दुःखदायी अवस्था खः। कलाकारतय्त झी सरकारपाखें नं भतिचा व्यवस्था यायेमाःगु धयाः चाहिँ जिं नं यक्व सः तयाच्वनागु दु। जि छगू पोलिटिकल अथिंले नं भतिचा दुगु जूगुलिं यक्व यक्व जिं पहल यानाच्वनागु दु मला। थ्व कलाकारतय्त गय् धाःसा छुं कार्यक्रम जुल धाःसा कलाकारत मदय्क हे गाइ मखुत का इमित। एकदमै, एकदमै कलाकार आवश्यकता इमित थ्व, इमिसं एकदम थ्व नरम नवाइ मला। तर जब कार्यक्रम सिधइ, समय नका, भतिचा छुं नका, अले बिदाबारी यानाबी, प्रमाणपत्र छगू बिया। उकिं ला छुं नं सपोर्ट मन्त। उकिं ला मनूतय्गु जिन्दगी दिनचर्या ला चले जुइ मखु नि। उकिं उलि स्टेजय् वयेगु लागि इमिसं गुलि मेहनत याइ। थाकु छु थ्व कलाकार धइगु नं। तर सरकारं चाहिँ झी नेवाःया गुलि पुचः खलःत दु, सुनां हे मथू थें च्वं। थ्व चाहिँ जिं विनम्र अनुरोध याये, कलाकारतय्त नं भतिचा छु यायेमाः, गथे यायेमाः धइगु चाहिँ कोष खडा यानाबीमाल कि छु यायेमाः, व चाहिँ विनम्र जिगु अनुरोध दु ला। थुलि चाहिँ यायेमाः थें च्वं। गुलि कलाकारत थःगु छेँया अवस्था बांमलानाः, दक्व कलाकार मुनाः ध्यबा उठे यानाः व छगू तसकं दयनीय, एकदम मन दुनेंनिसें एकदमै पीडा जुइ छु व। उलि चाहिँ आर्थिक स्थिति थथे कमजोरी जुइकं नं मनूत छाय् म्ये हालेगुली संगीत क्षेत्रय् हे वनेगु धकाः जुयाच्वनी ले? व छगू संगीत प्रति त्याग खः। नये मखंसां कलाकारत चाहिँ हानं एकदमै थःगु पति दुनेंनिसें छगू सम्मान, कलाया सम्मान धायेमाल का ला उत। अले उकिया लागि हे खः। हजुर, आः खँल्हाबल्हाया दथुइ छकू हानं स्वकुमि भाजु मय्जुपिन्त म्ये न्यंकादीत नं इनाप यानाच्वना। ज्यू। जि नकतिनि छगू रिलिज दुगु, नकतिनि थ्व जि 18 वडाम्ह न्हुछे काजी दाइया शब्द, अले संगीत चाहिँ मनराजा नकर्मी दाइया भतिचा न्यंके। ज्यू। मतिनाया सरगतय् मपियाच्वना रे, मतिनाया सरगतय् मपियाच्वना रे, म्ये हाला वइला धइथें बाँसुरी पुया वइथें, म्ये हाला वइला धइथें बाँसुरी पुया वइथें। ढाका टपली ढल्के याना न्हाय्पनय् स्वांच्वना, ढाका टपली ढल्के याना न्हाय्पनय् स्वांच्वना, बाजंया तालय् तालय् प्याखं हुला वइथें, बाजंया तालय् तालय् प्याखं हुला वइथें। थुलि जक धाये, युट्युबय् दु थ्व म्ये नं। स्वयादिसँ छकः। हजुर। सकलसियां छकः थ्व म्ये स्वयादिसँ नि। हजुर, आः छिं थथे लोकंह्वाःगु म्येत यक्व हालादीगु दु। हजुर। अथे छितः चाहिँ भजन नं हालादी धयादिल। भजन चाहिँ गज्याःगु हालेगु, गुइले वनाः हालादीगु गथे खः? भजन ला जिगु अपाय्सकं रेकर्ड ला मजूनि, व हे मेपिनि भजन जक हालेगु खः। जि रेकर्ड छगू जुइत्यंगु दु। थ्व केशवराज राजभण्डारी गुथिया गणेश भजन छगू रेकर्ड जुइत्यंगु दु। हजुर। जि भजन हे धयाः चाहिँ आःतक रेकर्ड मयानानि। ए, हजुर, भजन धकाः चाहिँ अले गयो खालि भजन द्यः, द्यःया हे भजन। हजुर। हजुर। रेकर्डिङ जुइत्यंगु धयादिल भजन छपु। हजुर। ओके, छकू चा अंश न्यंकादी धाःसा ले? थ्व रेकर्डिङ ला मजूनि, जुइगु तयारीलय् खः। हजुर। हे हेरम्ब ज्ञान प्रदायक गणका नायक देव, हे हेरम्ब ज्ञान प्रदायक गणका नायक देव। थुलि जक धाये, थ्व म्ये एकदम जिमि गुरुयात लुमंकाच्वना। जिमि गुरु रविन दास श्रेष्ठ नकतिनि मदु जुल। हजुर। गुरु दुबलय् जिं रेकर्डिङ याये धकाः धयागु। गुरु आकाझाकां मदु जुल। अले गुरु लुमंकेत धयागु। भतिचा थाकु जुल। थ्व म्ये आः गुरुयात, गुरुया सम्झनाय् चाहिँ जिं आः न्ह्याकने रेकर्डिङ याये चाहिँ। हजुर, छिं आः गुरु नं नां कयादिल। अथे छितः चाहिँ संगीत ख्यलय् दकलय् न्हापां म्ये हालेत स्यनादीम्ह चाहिँ सु खः ले? जिं पहिला पहिला म्ये क्लास कयागु चाहिँ नरराज गुरु खः। नरराज गुरुयात एकदम सर्ट पिरियड टाइम जिं क्लास कया अन त। अनं वयाः जिं लिपा, जिं गुरुपिं ला यक्वसित नाप जिं क्लास कयागु दु। हजुर। थ्व जिं नकतिनि धयाम्ह गुरु चाहिँ जि मास्टर ब्वंबलय् जितः एकदमै साथ सहयोग यानादीम्ह गुरु खः ला। हजुर। थ्व आरआर क्याम्पसय् उखुन्हु सहायक क्याम्पस प्रमुख नं जुयादीगु खः। हजुर। आकाझाकां मन्त। मन्त, हजुर, अन। वइ खः गुरुपिं ला जिगु यक्व यक्व दु नां, अन, हजुर। सुयु सुयु काय् हानं नां छुटे जुइ हानं ग्याः जितः। हजुर। दकलय् आः थ्व गुरुं स्यंगु चाहिँ जितः एकदमै नुगलय् थिल धइथें चाहिँ सुयु नाप जुल ले? एकदमै नुगलय् थिया, एकदमै नुगलय् थ्यूम्ह ला जि नरराज गुरु हे खः। हजुर। अनं लिपा मेपिं गुरुपिं नं दक्वसियां हे एकदम बांबांलाःगु पति साथ सहयोग बियादीगु दु, शिक्षा बियादीगु दु। हजुर। न्हापा नं छिं आः स्कुलबलय्, कलेजबलय् नं बिस्युं वनाः म्ये हालादीगु धयादिल, मला। हजुर। हाकनं छकः लुमंका। हजुर। हजुर, वबलय् नं छिं छुं शिक्षा अय् कयादिया कि मदिया ले? अबलय् ला अय् शिक्षा ला मकया, व हे क्यासेट न्यनाः नाप नाप म्ये हालेगु, स्यनागु हे अथे यानाः सुरु यात का। हजुर। तर दुनेंनिसें म्ये हालेगु, खास जितः म्ये हालेगु इच्छा व मन दुनेंनिसें म्ये हालेगु अथे जूगु चाहिँ हानं बाः खः छु। ए, हजुर। जिमि बाःनं चाहिँ बाः ला छम्ह व्यावसायिक धयादिल। हजुर, बाःया पति सः एकदम बांलाः। हजुर। अले बाः एकदम छेँय् म्ये हालाच्वनी, अले छेँय् मादल नं दु, बाँसुरी नं दु, मला। अले बाँसुरी थानाः, मादल थानाः, अले अबलय् अबलय् व क्यासेट रेकर्डिङ याःगु पति दु नि। हजुर। अले रेकर्डिङ नं यानाच्वनी, जि चाहिँ स्वयाच्वनी छु। हजुर। अले बाःया भोइस एकदमै यःगु दु। हजुर। बाःया भोइस गबलें नारायण गोपाल थें सः ताःगु बाःया पति, गबलें झी थ्व नेवाः गायक प्रेमध्वज दाइया, गबलें प्रेमध्वज दाइया थें, गबलें भृगुराम दाइ जुल हला। बाःया सः गय् अनुपिनिगु थें ताःगु का अले, ओहो, जिमि बाःनं गय् बांलाक म्ये हाले, जिमि बाःनं सिंगर जुइमाःम्ह धइथें मनय् वइगु छु द। हजुर। अले हानं बाःया नाप खँ ल्हाये नं सिक्क ग्याः का बाः। अबलय् अबलय् मां बाः धइगु थें रेस्पेक्ट जुइ नि। बाःया नाप मिखा लकाः खँ ल्हाये ग्याः, बाःया छाया खंके ग्याःगु का। हजुर। उलि ग्याःगु छु बाः खनाः। हजुर। अले अय् अवस्था खला, अले बाःया सः चाहिँ तसकं यःगु द। अले हजुर। पिकनिक पाखे गन भ्वय् बी जुल नं बाःयात दक्वस्यां म्ये हाय्की छु। हजुर। अले खास प्रेरणा ला बाःया पाखें खः द। हजुर, बाःया पाखें प्रेरणा कयाः धुंकाः छकः वनाः बाःयात जितः नं स्यनाब्यु ले धयाः चाहिँ मतिइ मवल? सिक्क ग्याः का, म्ये हालेगु व जिमिगु पति व टाइमय् चाहिँ म्ये हाले धाल ला हानं एकदमै बाःपिसं माने जुइ हे मखु का हो। हजुर। अले छिं छेँय् बाँसुरी बाजा नं दु धयादिल। हजुर। अले छितः थाय् नं वः ला कि म्ये जक हालेगु खः छि? जि म्ये जक हालेगु खः। बाँसुरी बाजा थायेगु चाहिँ इच्छा मन्त? मयाना। थाय् मास्ति नं मवः, आः म्ये हाःसिनं ला बाजं छगू सःसां ज्यू धइथें जुइ जुइ। हार्मोनियम चाहिँ प्र्याक्टिस यानाच्वनागु दु। हजुर। भजन म्ये हालेबलय् ला हार्मोनियम ला हजुर। माल। अले व नाप मेगु छुं मेगु बाजंत सय्केगु नं इच्छा दु कि? अय् छुं हे मरु, जि मचाबलय् स्कुलबलय् चाहिँ सितार, स्कुलय् चाहिँ सितार चाहिँ गबलें गबलें थाना। हजुर। तर पूमवं का हो। हजुर। सितार धयां ला बांलाःगु हे खः नि। हजुर। हाकनं सय्केगु इच्छा मरु? सय्केगु जि थुकी बाजंपाखें चाहिँ जि थःगु गायन पक्षय् भतिचा जि अथे यानाच्वना, अथे याना मेहनत यानाच्वना धायेमाली। हजुर, हजुर। छिं ला म्ये नं हालादी, उकी नाप नाप अध्ययन नं यानाच्वनादीगु दु। व नाप छिं चाहिँ आः न्हूपिं म्ये हालामिपिं वइपिन्त अध्ययन यायेमाःगु जरुरत छु दु धकाः कनादी ला कि? न्हूपिं, थौंकन्हय् न्हूपिं हानं थुलि बांलाःपिं कलाकारत वइच्वंगु दु ला। व एकदम सम्मान लगे जू द। आः झी थ्व नेवाः आइडलपाखें गुलि गय् बांबांलाःपिं कलाकारत झाइच्वंगु दु। सेलेक्सन एकदम सही जुइमा, जिगु चाहिँ उलि अनुरोध दु। आः थ्व न्हूपिं कलाकारपिन्त आः थौंकन्हय् झीसं स्यने म्वाः। थौंकन्हय् आः एकदमै थ्व सञ्जालं नं एकदमै आः न्ह्यागु चिज नं स्यनेत अःपु, पहिला थें मखु मला। आः जि कलेज ब्वंबलय् छन नेपालय् मास्टर्स हे मरु का। अले आः थन ब्याचलर्स तक ब्वना इन्डिया वना मास्टर्स यायेमाः। आः थौंकन्हय् हरेक चिजय् अःपु धुंकल। आः थौंकन्हय् न्हूपिं कलाकारतय्त चाहिँ झीसं स्यनेमाःपति अवस्था वइच्वंगु दु, उल्टो जुयाच्वंगु दु मला। तर ब्वनेगु चिज चाहिँ एकदमै अध्ययन धइगु चाहिँ एकदमै आवश्यक दु। जिं न्हूपिं कलाकारतय्त चाहिँ अध्ययन नं आवश्यक दु, अध्ययन नं यानादिसँ धयाः चाहिँ जिं छगू रिक्वेस्ट याना। व हे खः, थौंकन्हय् न्हूपिं कलाकारतय्त ला झीसं उल्टा स्यनेमाःगु चाहिँ यक्व अवस्था वइच्वंगु दु का। हजुर। हानं छपु छितः यःगु म्ये हालादीत इनाप यानाच्वना। नकतिनि छगू जिमिसं, झी छगू नेवाःत एकदमै न्ह्यः वय्काच्वन। जागरुक जुइमाल। एकदमै झी न्ह्याथाय् अथे सरकारी कार्यालय वंसां नेवाःत कम हे दु मला। झीसं याये मफु ला छुं हे मखु नि सा। झी नेवाःतय्सं ला यक्व याये फु नि। जिं न्यनातयागु अनुसारं, जिमि बाजे बज्यैपिन्सं धयातयागु अनुसारं, अबलय् अबलय् राजापिन्त हे लाखे झीसं ऋण बी फुपिं हं झी। अयो, अयो अथे तःमिपिं झी जात, झी नेवाः जातित मला। तर थौंकन्हय् न्ह्याथाय् नं झी चाहिँ आः म्वाःल धयाः धायेगु चाहिँ झी चलन जुयाः चाहिँ झी एकदमै क्वय् लात। अले व हे हिसाबमा चाहिँ छगू दुर्गालाल बायागुपति म्ये छपु जिमिसं नकतिनि तयार यानाः भिडियो पिहां वःगु दु। नेवाःत जागरुक जुइमाल धकाः धाःगुपति। उके छकूचा जिं अथे या। न्यँ इलं सःतूगु ताला मजिल आः द्यने मजिल दँ। बितकि थुगु हे फुत जिपिं नं हे उपेक्षित जाति दँ। झट्ट दँ ए नेवाःत दँ, झट्ट दँ ए नेवाःत दँ। थुलि धाये, थ्व म्ये नं युट्युबय् दु। इलं सःतल धयाः, EELA इलं, SA सः, TALA। उलि धयाः चाहिँ टाइप यानादिल धाःसा युट्युबय् थ्व म्ये वइ। छिकपिन्सं एकदम स्वयादिसँ, न्यनादिसँ। सुभाय् दु छितः। हजुर। अले थौंकन्हय् थ्व जागरुक हयेगु मेगु नं ला आवश्यक जुयाच्वंगु दु। तर आः म्ये हालामिपिन्सं चाहिँ जागरुक हयेगु म्ये स्वयाः नं मतिनाया म्ये अप्वः हालाच्वंगु दु। वय्कःपिन्त चाहिँ छिं मतिनाया स्वयाः नं नेवाःतय्त जागरुक यायेमाःगु म्ये हाले माल धकाः चाहिँ छुं सन्देश बियादी माःसा छु धयादी? थ्व मतिनाया म्ये नं, मतिनाया म्ये हालाः जक झी अथे मखु कि, थ्व झी थौंकन्हय् चाहिँ थ्व मतिनाया म्ये नं यानाः विश्वय् झीपति नेवाः भाय्‌यापति एकदम अथे वनाच्वं। लवज मवःपिन्सं नं झीपति नेवाः म्ये हालाः झीत छगू पपुलारिटी, नेवाःयापति पपुलारिटी जुयाच्वंगु दु। उके चाहिँ झीसं एकदमै थःत भाग्यमानी सम्झे जुइमाः। विदेशी वयाः छम्ह ल्यासेपौं, ल्यासेपौं धयाः म्ये हाः। व नं छगू झीपति नेवाःयापति अथे हे खः मला। झीगु तजिलजियापति छगू तसकं तःधंगुपति च्वछायेबहःगु खँ खः। मतिनाया म्ये नं हालेमाः, छाय्धाःसा विश्वलय् दक्वसिथाय् नं मतिना धयागु चिज ला न्ह्याम्हसितं जुइ जुल। अले थ्व म्ये चाहिँ न्याकनं हे थ्व पपुलारिटी नं न्याकनं हे जुइ जुल। आः थ्व जागरुक म्ये चाहिँ एकदमै हालेमाःगु, क्यनेमाःगु झीसं चाहिँ छाय् धाः धाःसा झी थःयापति नेवाःत, झी नेवाःत गन खः, गय् खः धयाः चाहिँ छाय् झी सुंक च्वनाच्वन ले? झी पोलिटिकल लेभलय् निसें थःगु देशया लागि झीसं छाय् ज्या याये मफयाच्वन? थ्व खँया लागि झीसं थ्व जागरुक म्ये ला हालेमाःगु खः। तर मनूतय् दुने नेवाःत चाहिँ दुने दुने बलय् जूसां पिने बलय् जुइ मफुनि का। व छाय् खः मस्यू। व चाहिँ उकिया नं समय वइ जुइ ला। उकिया समय चाहिँ यक्व हे लिबाय् हंगल। हयेमाल थुकिया लागि चाहिँ थ्व जिमिपति म्ये न्यनाः नं भति भति छुं छिकपिन्त जागरुक याइ ला धयागु चाहिँ जिगुपति भलसा कयाच्वंसे। मतिनायु म्ये धयु ला, मतिनायु म्ये पपुलारिटी दइ, व दक्वस्यां हाली, छुं ई लिपा वइत ल्वःमंके धुंकी नि सा। हजुर। व लिपा थ्यंक लुमंका तयेत मतिनायु म्ये जक हालां ला गाइ मखु जुइ। व ला मगाः। थुकी छु धयादी? व ला मतिनायु म्ये ला न्ह्याक्व हे वःसां उलि पपुलारिटी जुइ, व समय अनुसार व सेले नं जुयावनी। आः गुलिं गुलिं ला झीसं एकदम पुलां पुलां म्ये नं मतिनायु म्ये ला राजमतियु म्ये जुल। हजुर। झीसं गबलें ल्वःमंके मफुनि ला। हजुर। आः व राजमतियु म्येतय् झीसं स्वयेगु खःसा, झीसं अबलय् थ्व राष्ट्रम्ये धयाः नं धाःगु खँ जुल दु, मखु ला। आः राष्ट्रम्ये झीगु नेवाः म्ये जुसें ला, व मतिनायु म्ये खः नि सा। हजुर, हजुर। आः न्ह्याथे जूसां मतिनायु म्ये धइगु ला न्ह्याबलें पपुलारिटी जुइ जुल। तर जागरुक म्ये चाहिँ झीसं समय समय अवस्थायु पति स्वयाः चाहिँ झीसं जागरुक म्ये चाहिँ पिकाये च्वनेमाः। आः थ्व जागरुक म्ये झीसं पिकाये म्वाःगु हिसाबं चाहिँ झी जागरुक जुइमाल। उलि हे धाये। मतिनायु म्ये नं छिं न्हाचः धयादी थें राजमति धाल कि दक्वस्यां स्यूनि। हजुर। अथे आः चाहिँ नेवाः ख्यलय् अय् छु म्ये वःगु दु ले थ्व म्ये धाःसा कि नेवाः म्ये धयाः सीकेगु कथंयु म्ये? आः थौंकन्हय् झी एकदमै चले जुयाच्वंगु रोजमान जुल, निशा देसार जुल, हजुर। अले मेम्ह कुमार सागर। हजुर। इमिसं ला झीगु पति थ्व ख्यलय् एकदमै तब्याकाच्वंगु दु नि। हजुर, हजुर। अनपिन्त चाहिँ जिं एकदम सुभाय् नं बी। हजुर। अनपिन्सं यानाः चाहिँ झीगु पति नेवाः ख्यः चाहिँ एकदम तब्यानाच्वंगु दु। उकिया लागि त एकदम लय्ताः। हजुर। आः थ्व म्ये हालेगु झ्वलय् अथवा मेमेगु झ्वलय् नं थीथी सिरपाःत बियाच्वंगु दु। हजुर। अय् झ्वलय् चाहिँ आः छितः उकी व अवार्ड सिरपाः छुं फरक जुइ कि मजुइ ला, छितः गथे ताः ले? एकदम फरक जुइ। छाय्धाःसा सिरपाः दयेधुंकाः छम्ह म्ये हालीम्हय्सित थःगु ल्हातय् सिरपाः कायेधुंकाः, एकदम दुनेंनिसें म्ये हालेगु पति अथवा संगीतप्रति समर्पण मनूत चाहिँ सिरपाः कायेधुंकाः व सिरपाः ल्हातय् लायेधुंकाः चाहिँ ओहो, जिं ला थुलि याना मगाः, यक्व हे ज्या यायेमानि। ओहो, थुकिया चाहिँ जिं इज्जत तयेमाः धयाः चाहिँ मेहनत याइपिं दु का। तर थौंकन्हय् सिरपाः चाहिँ गय् किसिमया जुयाच्वन धाःसा, व किसिमया पति सिरपाः चाहिँ एकदमै कम जू थें द फिल जू का थौंकन्हय्। हजुर। अझ सिरपाः जक बियाः, सिरपाः लाःम्हस्यां जक जिं मेहनत यायेमानि धयाः सोचे, आः जुन मेहनत यानाः नं सिरपाः मलाइपिं नं दइ नि गुलि ला। हजुर। अय्‌पिन्त चाहिँ अब गथे लगे जुइ ले? खासै सिरपाः धयागु चिज चाहिँ गय् जुइ धाःसा, जस्तै जिं न्हाचः धया नि, जोरा जोरा पर्सिलय् दाइनं जितः सेलेक्ट यानादिल। व जिगु लागि तसकं तःधंगु सिरपाः खः। हजुर। अय् नं सिरपाः जुइ का। हजुर, छगू सिरपाः हौसला धयागु चिज, हजुर। सिरपाः धयागु चिज। व छगू नं, अय् छगू नं जुइ। तर थौंकन्हय् जुयाच्वंगु एवार्डत धयाः वइच्वंगु दु नि। हजुर। उकी चाहिँ द भतिचा, उकी भतिचा यक्व हे मिले मजू थें ताः। मिले मजू ला धाये मिले मजू। उकी भतिचा मेहनत मगाःनि ला कि धइथें त चाहिँ अथे ताः। धायेबलय् सिरपाः नं यक्व हे हःपाः ब्यू किसिमं जुयाच्वन। हजुर। हजुर। आः झी बाया वनेगु ई नं जुइन। हजुर। छितः यःगु म्ये छपु हालादिसँ ले। जितः यःगु म्ये ला जिगु पति यक्व हे दु होला। मेपिनिगु छितः यःपिं म्ये हालामिपिनिगु सुं दुसा व हालादिसँ ज्यू। जितः चाहिँ मदन दाइ नाप हे छपु, पहिला यचुगु सर्गः धाःगु एल्बमय् हालागु पति म्ये, थ्व म्ये चाहिँ भिडियो दय्के मखंनि जिं आःतक। छाय् खः गुलि गुलि चिज चाहिँ अथें लिपा लाये खनी ला। हजुर। मदन दाइ नाप हालागु म्ये छपु न्ह्यइपुसे च्वंगु म्ये। थ्व शब्द पूर्णकाजी दाइया खः, संगीत जुगल डंगोल। जुगल डंगोल दाइया संगीत चाहिँ तसकं हे यः ला। हजुर। यक्व यक्व संगीतकारपिनि यः, जुगल दाइया चाहिँ यक्व यानागु जुलिं नै, हजुर। दाइया पति भचा विशेष यक्व यः, कथं यः। विशेष कथं यः। हजुर। अले थ्व म्येलय् दाइ नाप एकदम कमेडी टाइपया न्ह्यइपुसे च्वंगु पति म्ये। हजुर। व हे छकूचा न्यंके का छितः। ज्यू। मोनितया ला जितः मन्तर याना ला, नेतुने न्ह्यः तंका क्वय्‌काले यायेत्यन ला, जितः उइथें यायेत्यन ला धयाः जिं धाइ। अले दाइनं चाहिँ, छन्त उइ याना छु दा जितः सुख दइ ला, छ हे उइ जुल धाःसा जि उइ मजुइ ला, धाःसा जि उइ मजुइ ला। थथे टाइपया डोहोरी जुयावनी। हजुर। थथे खः। हजुर। दकलय् लिपा स्वकुमि भाजु मय्जुपिन्त छुं धयादी ला कि? धायेगु ला यक्व हे दु। अय्नं ज्वजलपा, हानं छकः ज्वजलपा। जि चाहिँ छम्ह म्ये हालिमि खः। जितः म्ये हालिमि धयाः चाहिँ छिकपिन्सं यक्व यय्काः, स्वयाः, जिगु म्येयात माया यानाः, जिगु पति युट्युबय् दुगु म्येयात लाइक यानाः, कमेन्ट यानाः, सब्स्क्राइब यानाः, छुं गल्ती जुइफु, व गल्तीत नं कमेन्ट यानादिल धकाः धाःसा जिं मेगु पालय् सुधार यायेत कोसिस याये। थ्व हे खः, जिगु पति थ्व न्हू म्ये छगू वइच्वंगु दु, मतिनाया सर्गतय् धाःगु, व छगू नं स्वयादिसँ। अले इलं सः तल धकाः धाःगु चाहिँ जिमि थ्व ग्रुप म्ये खः। थ्व म्ये चाहिँ दुर्गालाल बानं च्वयादीगु, अले संगीत चाहिँ जुजुकाजी दाइ, जुजुकाजी रञ्जित दाइनं तयादीगु खः। अले म्ये हालागु चाहिँ जिमि खुम्हेस्यां खः। थ्व म्ये नं छिकपिन्सं छकः स्वयादिसँ। थ्व म्ये ला एकदमै झी नेवाः जुयाः नेवाःतय्सं दक्वस्यां स्वयेमाःगु जरुरत दु थ्व म्ये। थुलि धयाः जि बाय्। ज्याझ्वलय् झायादीत ई बियादिल, छितः यक्व यक्व सुभाय् दु। सुभाय्। बहिनी सबिना डंगोलयात यक्व यक्व सुभाय्। क्यामेराम्यान दाइ झी तुलसी दाइयात नं यक्व यक्व सुभाय्। जितः थन सःतादीम्ह शकुन्तला, जितः तसकं यःम्ह पति शकुन्तला बहिनीयात नं यक्व यक्व सुभाय्। स्वकुमि भाजु मय्जुपिं, छिकपिन्सं थौं न्यना हे दिल, छम्ह म्ये हालामि रोजी डंगोलजुयागु सः। वय्कःयागु नुगः खँ, वय्कलं गथे यानाः अध्ययन यायां म्ये संगीत क्षेत्रय् दुहां झायादिल धयागु छिकपिन्सं न्यना हे दिल। छुं सल्लाह सुझाव दुसा पक्कै नं स्वापू तयादी धयागु भलसा कयाच्वना। हाकनं मेगु वाय् मेम्ह छम्ह हनेबहःम्ह व्यक्तियात ब्वनाः छिकपिनिगु न्ह्यःने वयेगु हे जुइ। मेगु वाः तकया निंतिं बायावनेगु उजं बियादिसँ। थौंयात बाय्, सुभाय्।